दिक्कत नहीं इतना दुनिया हो निमनो बतेइबो तो गलत लोग सोची प्रियंका कोनो भागल बड़ी ज्यादा भाग जा सिनका के हम गार्जियन मानी ले बाकी एगो दुख बा प्रियंका जी कह दो का दुख बा बताई पूछी का दुख बा बताई एही बात के दुख बा भारी तहर नाम ना जननी है तहरा पर कुछ निमन आशीर्वाद मिली तो हमारा के मांग के दे दियो देखो प्रियंका के गोतनी है अगर कोनो ऐसे जरूर सफलता मिली तो हमरो को कुछ बांट दियो जैसे कि हम सबका के ना दिले बाकी रउरा सब हमार गार्जियन है हम कलाकार के मानी ले का जाने कहीं यूट्यूब वाला बदनाम कोइले बड़े कि रेल देता रे तो ठेल देता रे जा अच्छा करे दो हमारा तो ना केहू साथ दी रे केहू के भाई हो लोग चले के जाए बिजनेस में निकल हो जा एही बात के दुख भारी तनी होने रह के सुनो अरे हमसे को तरीका टेलू अरे दोसरा के जॉब बाटेलू दोसरा के जॉब बाटेलू तो हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब एही बात के जय हो हमार दिग्गज संगीत कंपनीशन हो कि हमार बारात मालिक खुश हो जाइए हां जी सूरज की मलिका हम पैसे में नु सधा दे सही कहां तना पोस्टर लागल है केहू लौकता केहू ना एकर मतलब जानी जानी यो सब बड़े हैं सही बात हम आज भी छोटे हैं आ छोटे रहल चाहत नहीं सही बात आ रहे जतने छोट बन के रहो उतने लंबा हो सही बात ना तो जीवन हो दीपक भैया तू देखो हम देखो हां जी अरे दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू यही बात के अरे तू हाँ बधारी तोहरो से दुखी खानी टिंकू भैया हंसत नहीं को सही बात यही बात के अरे तू खूब भारी हमसे को तरीका टेलू काटे दूसरा के जॉब बाटेलू अरे दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू भाई हो दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू लेट होई तो मत कही आगे बढ़ाओ तर तू ही सही बात गलती नहीं मुझे क्योंकि धनबाद जानी है यही है दिले में लड़का को हता घुमाओ है ने तहर कतना बड़ाई करिए प्रियंका रितिका हो मैडम के का नाम है शिवानी के चिन्हनी है बहुत कम बड़ा उनका सुहानी ना हो रेखा हो नेहा आ कतना बड़ाई करी तारे के मननी है तो कुछ देले बनी बाकी देखी हम करोड़ों रुपए आई तो 200 लाख दी सही तू मन दे व्यक्ति तरह देते हैं हां जी बड़ाई में देखो देहाती लड़का कहता का कहता भइल बाड़ू मिल भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो भइल बाड़ू मिल के डेयरी के
चॉकलेट हो हाँ जी बाकी हमारा के फालतू जाने तारू हाँ, तो किट कर जाना हमारा के कहतारू इडियट पगलेट हो हमारा के कहतारू इडियट पगलेट हो का हम करो से बाउर बनिए प्रियंका बोलो बोलो तारे के बलिया में देखले बनी घूमत हाँ जी ओजे कदम चौराहा पर तहरा के देखनी एक दिन हम हमें गुदारी बाजार में देखल रहे कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके अरे वो कर के जो बच्चा टेलू ना हम तहरा कुकुरों से बाउर बनी अरे दोसरा के जो बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जो बाटेलू अगर केहू प्रोग्राम निकाले छोटे मामा हाँ जी भाई सर करते हैं भाई अपनो आदमी होके दू फट बिक दी हम समझ ले प्रोग्राम से खेला वाला ना जाना तनी के केहू नौकरियों में ना पूछी आई अपने आदमी जो हुआ तो फट बिक दी हम समझ ले दोसरा के जवाब हमरा के काहे डाटेलू दोसरा के एगो लय बजाओ ना चचवा कौन हम बताई तारा लय के कमी बा अरे दूसरा के सुनला है इनका बारे में कि ना एकरा बारे में प्रियंका के बारे में अरे कितना ही खा गए प्रियंका के नाम काहे लेता नहीं आज के मंच के टंच हीरोइन के है भैया सोनू भैया के हमारा छोट भैया के नहीं खया दिन के बारे में रौरा सब इतना हमारा विजय भैया तीन दिन को भाई दकुआरे में अरे दार्जिलिंग में सावन कटलू दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो आ गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो कि दुबई अरब से फोन आवतबा सुना देता नहीं दुबई अरब से फोन आवतबा अरे ओही जे वो जन ठाटेलू दोसरा के जब बाटेलू अरे दोसरा के जब बाटेलू हमरा के काहे डाटेलू और बा कतर घुमले बड़ा लोग ई कतरे के रिटायर होई कतर के पतर ही है कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो काहे बढ़ावत बारू गोरी गोलू के पहाड़ा हो कि अत बूढ़े हो शिकारी जी के धरा शिकारी धरा अत बूढ़े हो शिकारी संगे अरे एक में चोदर साटेलू
आंख वाली रुत प्रियंका दूसरा के जो बाटेलू चलो हमारा के काहे डाटेलू दूसरा के एगो फगुआ हम कहले बनी सुना दी शिवानी हमर बिया कब